জয় শ্রীরাম। আমার প্রিয় হনুমান ভক্তরা, হনুমান ভক্ত ইউটিউব চ্যানেলে আপনাদের সকলকে আমার সাদর প্রণাম। আশা করছি আপনারা প্রভু হনুমানজির কৃপায় সুস্থ আছেন, ভালো আছেন। প্রিয় ভক্তগণ, আজ শনিবার, পবিত্র উত্থান একাদশী। আজকের দিনটিতে শুধুমাত্র কানে শ্রবণ করে নিন এই মহাশক্তিশালী হনুমান মন্ত্র। এই মন্ত্র শ্রবণের ফলে শত্রু বাধা দূর হয়, রোগ থেকে মুক্তি করে। আপনার জীবনের সমস্ত দারিদ্রতা এক নিমিষেই দূর করবে এই হনুমান মন্ত্র। আপনার জীবনে যেমনই পরিস্থিতি থাকুক না কেন, তা এই মন্ত্রের দ্বারা শুভ ফল লাভ করবে। শুধুমাত্র আপনাকে এই মন্ত্রটি সম্পূর্ণ 108 বার ভক্তি ও শ্রদ্ধা সহকারে শ্রবণ অথবা জপ করতে হবে। আজকের এই উত্থান একাদশীর পূর্ণ তিথিতে আপনারা হাজার ব্যস্ত থাকলেও অবশ্যই একবার এই হনুমান মন্ত্রটি শ্রবণ অথবা জপ করে নেবেন। প্রভুজির কৃপায় আপনার সমস্ত কষ্ট এবং দারিদ্রতা দূর হবে। আপনি জীবনে যে কোনো সমস্যায় পড়ুন না কেন, এই মন্ত্রটি অবশ্যই তৎক্ষণাৎ শ্রবণ করবেন। এর চমৎকার ফল লাভ আপনি উপলব্ধি করতে পারবেন। বহু ভক্তগণ এই মন্ত্রের চমৎকার ফল লাভ পেয়েছেন এবং আপনিও পাবেন। তাহলে আসুন ভক্তগণ, আমরা এখনই এই মহাশক্তিশালী হনুমান মন্ত্রটি 108 বার ভক্তি ও শ্রদ্ধা সহকারে শ্রবণ করে নেই, জপ করে নেই। জয় শ্রীরাম, জয় হনুমান। ওম নমো ভগবতে হনুমন্তে নমঃ। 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 ওম
नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ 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 नमो भगवते हनुमन्ते नमः।
ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः।
ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः।
ओम नमो भगवते हनुमन्ते नमः। ओम नमो भगवते हनुमन्ते नमः। ओम नमो भगवते हनुमन्ते नमः। ओम नमो भगवते हनुमन्ते नमः। ओम नमो भगवते हनुमन्ते नमः। ओम नमो भगवते हनुमन्ते नमः। ओम नमो भगवते हनुमन्ते नमः। ओम नमो भगवते हनुमन्ते नमः। ओम नमो भगवते हनुमन्ते नमः। ओम नमो भगवते हनुमन्ते नमः। ओम नमो भगवते हनुमन्ते नमः। ओम नमो भगवते हनुमन्ते नमः। ओम नमो भगवते हनुमन्ते नमः। ओम नमो भगवते हनुमन्ते नमः। ओम नमो भगवते हनुमन्ते नमः। ओम नमो भगवते हनुमन्ते नमः। ओम नमो भगवते हनुमन्ते नमः। ओम नमो भगवते हनुमन्ते नमः। ओम नमो भगवते हनुमन्ते नमः। ओम नमो भगवते हनुमन्ते नमः। ओम नमो भगवते हनुमन्ते नमः। ओम नमो भगवते हनुमन्ते नमः। ओम नमो भगवते हनुमन्ते नमः। ओम नमो भगवते हनुमन्ते नमः। ओम नमो भगवते हनुमन्ते नमः। ओम नमो भगवते हनुमन्ते नमः। ओम नमो भगवते हनुमन्ते नमः। ओम नमो भगवते हनुमन्ते नमः। ओम नमो भगवते हनुमन्ते नमः। ओम नमो भगवते हनुमन्ते नमः। ओम नमो भगवते हनुमन्ते नमः। ओम नमो भगवते हनुमन्ते नमः। ओम नमो भगवते हनुमन्ते नमः। ओम नमो भगवते हनुमन्ते नमः। ओम नमो भगवते हनुमन्ते नमः। ओम नमो भगवते हनुमन्ते नमः। ओम नमो भगवते हनुमन्ते नमः। ओम नमो भगवते हनुमन्ते नमः। ओम नमो भगवते हनुमन्ते नमः। ओम नमो भगवते हनुमन्ते नमः। ओम नमो भगवते हनुमन्ते नमः। ओम नमो भगवते हनुमन्ते नमः। ओम नमो भगवते हनुमन्ते नमः। ओम नमो भगवते हनुमन्ते नमः। ओम नमो भगवते हनुमन्ते नमः। ओम नमो भगवते हनुमन्ते नमः। ओम नमो भगवते हनुमन्ते नमः। ओम नमो भगवते हनुमन्ते नमः। ओम नमो भगवते हनुमन्ते नमः। ओम नमो भगवते हनुमन्ते नमः। ओम नमो भगवते हनुमन्ते नमः। ओम नमो भगवते हनुमन्ते नमः। ओम नमो भगवते हनुमन्ते नमः। ओम नमो भगवते हनुमन्ते नमः। ओम नमो भगवते हनुमन्ते नमः। ओम नमो भगवते हनुमन्ते नमः। ओम नमो भगवते हनुमन्ते नमः। ओम नमो भगवते हनुमन्ते नमः। ओम नमो भगवते हनुमन्ते नमः। ओम नमो भगवते हनुमन्ते नमः। ओम नमो भगवते हनुमन्ते नमः। ओम नमो भगवते हनुमन्ते नमः। ओम नमो भगवते हनुमन्ते नमः। ओम नमो भगवते हनुमन्ते नमः। ओम नमो भगवते हनुमन्ते नमः। ओम नमो भगवते हनुमन्ते नमः। ओम नमो भगवते हनुमन्ते नमः। ओम नमो भगवते हनुमन्ते नमः। ओम नमो भगवते हनुमन्ते नमः। ओम नमो भगवते हनुमन्ते नमः। ओम नमो भगवते हनुमन्ते नमः। ओम नमो भगवते हनुमन्ते नमः। ओम नमो भगवते हनुमन्ते नमः। ओम नमो भगवते हनुमन्ते नमः। ओम नमो भगवते हनुमन्ते नमः।
ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः। ॐ नमो भगवते हनुमन्ते नमः।